हम कह रहे हैं कि एक आदमी मिसिंग है, एक आदमी का वेयर अबाउट्स नहीं पता, वो 13 अक्टूबर के बाद आज तक किसी को नजर नहीं आया, वो कहाँ है, वो किसके पास है, उसे लाकर अदालत में पेश कर दें। और उसमें उन्होंने रीजन ये लिखा है कि जहाँ मस्जिद रहमतुल्लिल आलमीन वाक़या है उसकी सराउंडिंग में वो कहते हैं कि ये 38 और मस्जिदें 2 किलोमीटर के रेडियस में मौजूद हैं। जिसने नमाज पढ़नी है वो जाकर उन 38 मस्जिदों में पढ़ ले। कि रात के अंधेरे में एक ऑर्डर निकला, उस ऑर्डर में ये लिखा हुआ था रॉन्गली फिक्स्ड। लब्बैक के वोटर्स की तादाद इस वक्त करोड़ों में पहुंच चुकी है, लेकिन मुझे लगता है कि लब्बैक ने तंजीम साजी में जमात इस्लामी को भी पीछे छोड़ दिया हुआ है। कि जो बाहर निकल कर ये कहेगा कि मैं प्रोटेस्ट करता हूँ, आप क्या कहेंगे कि वो एंटी गवर्नमेंट हो गया है? बिल्कुल। उसकी हुब्बुल वतनी पर क्वेश्चन उठाएंगे आप? नवाज शरीफ साहब ने लॉन्ग मार्च नहीं निकाले, पीपल्स पार्टी ने लॉन्ग मार्च नहीं निकाले, मौलाना फजलुर रहमान साहब ने लॉन्ग मार्च नहीं निकाले। एक लॉन्ग मार्च निकाले तो उसे फैसिलिटेट करना, और दूसरा लॉन्ग मार्च निकाले तो उसको उसके खिलाफ एंटी टेररिज्म के केसेस बना देना। पुलिस लब्बैक के ही कारकुन को साद रिजवी साहब से गोली मरवा रही है, अनस रिजवी साहब से गोली मरवा रही है। इसकी लॉजिक आप खुद देख ली है कि 3279 एक FIR है, उस FIR में घरेलू तमाम खवातीन के नाम दिए गए थे घर की। और मैंने ये सोचा कि अगर इस तमाम प्रोसेस में किसी एक आशिक रसूल की भी मैं खिदमत कर गया तो मेरी दुनिया के साथ मेरी आखिरत समझ जाएगी। यहाँ पर केसों के फैसले हो रहे हैं, इंसाफ नहीं हो रहा, और मैं कैमरे को देख कर कह रहा हूँ कि मेरी बात जो समझ सकते हैं वो इसकी गहराई तक पहुँच जाए। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आज का पॉडकास्ट इंतहाई अहम है और मेरे साथ एक मरतबा फिर सीनियर कानूनदान बुरहान मुअज़्ज़म मलिक साहब मौजूद हैं। इससे पहले मैंने जब इनके इंटरव्यू किए तो वो पाकिस्तान तहरीक इंसाफ की क़यादत से मुतल्लिक थे, उनके कारकुनान से मुतल्लिक थे, लेकिन आज का जो इंटरव्यू है ये तहरीक लब्बैक की क़यादत से मुतल्लिक है, उनके कारकुनान से मुतल्लिक है। आज जब मैं ये इंटरव्यू कर रहा हूँ 252 दिन हो गए हैं तहरीक लब्बैक के सरबरा हाफिज़ साद रिजवी और उनके भाई हाफिज़ अनस रिजवी को गायब हुए, अबडक्ट हुए। उनके बारे में कुछ मालूम नहीं, ज़मीन खा गई, आसमान निकल गया, अभी तक कोई इन्फॉर्मेशन नहीं है। तहरीक लब्बैक की क़यादत जो है उसने हर वो कानूनी रास्ता इस्तेमाल किया जिससे उनके मुतल्लिक कुछ इन्फॉर्मेशन मिले, वो कहाँ पर हैं, वो किसकी तहवील में हैं, उनके ख़िलाफ़ जो इल्ज़ामात हैं उनके मुताबिक उनके ख़िलाफ़ कोई कार्रवाई हुई नहीं हुई। इसी तरह जामिया मस्जिद रहमतुल्लिल आलमीन 252 दिन से जो है बंद है, वहाँ पर कोई नमाज जो है वो अदा नहीं की गई। इससे मुतल्लिक भी सवाल करेंगे। हाफिज़ साद रिजवी की फैमिली से मुतल्लिक जो मुकदमात दर्ज हुए उस पर भी बात करेंगे, और बहुत से सवालात जो आपके जहन में हैं, जो मेरे जहन में हैं, वो भी हम जानने की कोशिश करेंगे बुरहान मुअज़्ज़म मलिक साहब से। सर, आपका बेहद शुक्रिया, आपने ख़ुसूसी वक्त दिया। मैं तो सबसे पहले सवाल यही है, हर कोई ये जानना चाहता है कि हाफिज़ साद रिजवी और उनके भाई वो कहाँ पर हैं, उनके मुकदमा, उनकी दरख्वास्तें जो हैं वो आपने हाई कोर्ट में दायर की, फिर 3 माह का वक्फा आया, फिर अदालत ने समाअत की, किसी जज ने माज़रत कर ली, ये मामला जो है वो अभी तक नोटिस की हद तक भी नहीं हुआ। नहीं शागिर साहब, इसमें ऐसा है कि ऐसा नहीं है कि नोटिस की हद तक नहीं हुआ, नोटिस से बात आगे चली गई थी, लेकिन उसके बाद कुछ ऐसे मामलात हुए हैं जिनकी वजाहत शायद मैं भी नहीं कर सकता और शायद कोई और भी ना कर सके। ठीक। सूरत हाल इसमें ऐसे रही कि 13 अक्टूबर को आखिरी दफ़ा साद रिजवी साहब को और उनके भाई को देखा गया। बिल्कुल। उसके बाद से साद रिजवी साहब और अनस रिजवी साहब लापता हैं। बिल्कुल। कुछ और लोग भी उनके साथ लापता हैं। उससे मुतल्लिका पहले तो ज़ाती कोशिश होती रही कि पता किया जाए कि वो कहाँ हैं। जब तमाम FIRs को इकट्ठा किया गया तो पता चला कि 56 मुख्तलिफ FIRs हैं जिनका इंदराज किया गया है तहरीक लब्बैक पाकिस्तान के उस लॉन्ग मार्च से मुतल्लिका। ठीक। उनमें 54 थाने थे जिनसे मुतल्लिका ये पता चला कि यहाँ पर मुख्तलिफ FIRs का इंदराज है, और 54 मुख्तलिफ थानों में साद रिजवी साहब को और अनस रिजवी साहब को तलाश किया गया। ठीक। तमाम तर कोशिश बरोए कार लाई गई कि उन 54 थानों से पता किया जाए कि क्या उनमें किसी FIR में जिनमें साद रिजवी साहब का नाम दिया गया हो, अनस साहब का नाम दिया गया हो, उन पर कोई इल्ज़ाम लगाया गया हो, तो उन्होंने उसमें किसी में गिरफ्तार कर लिया हो। ठीक। लेकिन उसमें हमें मुकम्मल नाकामी हुई।
तमाम के तमाम 54 पुलिस स्टेशन जो थे वो उनकी किसी किस्म की गिरफ्तारी, उनकी मौजूदगी या उनके बारे में पता होने से मुकम्मल इनकारी थे। ठीक। उसके बाद हम कुछ दिन तक कोशिश करते रहे कि हम पता करें कि वो किसी एजेंसी की तहवील में ना हो, वो कहीं और ऐसी जगह पे मौजूद ना हो जहां उनकी गिरफ्तारी शो नहीं की जा रही। जब हर तरफ से इनकार आ गया, हर तरफ से लाइल्मी का इजहार हुआ, उसके बाद अल्टीमेटली फिर हमने हेबियस कॉर्पस पिटीशन जो थी वो दायर कर दी। हेबियस पिटीशन दायर होने के बाद उसकी मार्किंग हुई मिस्टर जस्टिस जवाद ज़फ़र साहब के पास जी। और जवाद ज़फ़र साहब ने उसमें नोटिस जारी करके थाना मुरीद के, ये वो थाना है जहां आखिरी दफ़ा जिसकी हदूद में साद रिजवी साहब को और अनस साहब को देखा गया था, उनके SHO से रिपोर्ट तलब कर ली। उनके बिहाफ पर एक DSP पेश हुए और उन्होंने साद रिजवी साहब की अपने पास मौजूदगी से इनकार कर दिया। ठीक। हमने हाई कोर्ट से गुजारिश की कि 52 और थाने भी हैं, 53 और थाने भी हैं जहां पर साद साहब की मुमकिना मौजूदगी है, हो सकती है, लिहाजा आप उनसे भी रिपोर्ट तलब करें और पता करें कि साद रिजवी साहब कहाँ पर हैं। इस सारे में अफसोसनाक अमर ये है कि हाई कोर्ट का जो अमूमी रवैया है वो ये होता है कि अगर किसी भी आम शहरी के बारे में कोई एक आम आदमी अगर कोई हेबियस पिटीशन लेकर आ जाता है तो हाई कोर्ट उसे हमेशा बहुत ही अर्जेंट बेसिस पर डील करती है, उसे बहुत सेंसिटिव मैटर समझा जाता है और उसके बारे में ये ख्याल किया जाता है कि इससे ज़्यादा नाजुक मामला कोई नहीं है, उस आदमी की जान को ख़तरा हो सकता है, उसकी आज़ादी सल्ब हो चुकी है, लिहाजा उसको कोशिश की जाती है कि ज़्यादातर केसेस में डे टू डे बेसिस पर उसकी समाअत की जाए। साद रिजवी साहब वाले मैटर में एक अजीब मामला हमारे साथ ये हुआ कि अदालत ने किसी एक दफ़ा भी हमें 15 दिन या एक हफ्ते से कम की तारीख नहीं दी। बिल्कुल। जब भी उसकी तारीख हुई अदालत ने उसकी रिपोर्ट तलब करने के लिए 15-15 दिन की डेट डाली है और 15 दिन के बाद मुतल्लिका पुलिस ऑफिसर से पूछा। उसके बाद हमें उन्होंने हदायत की कि जी आपने 4 थानों को पार्टी बनाया हुआ है, आप एक अमेंडेड पिटीशन दायर करें और 50 मजीद थानों को उसमें आप पार्टी बनाएं। हमने उनके हुक्म के मुताबिक ऐसा ही किया। इसके बाद जवाद ज़फ़र साहब लाहौर बेंच से तशरीफ़ ले गए और उनके लाहौर बेंच से जाने के बाद हमने मुतअद्दिद बार ऑफिस से दरख्वास्त की कि इसको समाअत के लिए किसी और जज साहब के पास लगा दिया जाए, लेकिन वो पिटीशन फिक्स नहीं हो सकती। अल्टीमेटली जवाद ज़फ़र साहब के अदालत के जितने केसेस थे वो सारे के सारे इकट्ठे उठाकर जस्टिस तारिक सलीम शेख साहब को बिल्कुल दे दिए गए। हमारा उस वक्त हमारे समझिए कि एक उम्मीद जागी कि तारिक सलीम शेख साहब एक इंतहाई मोतबर और इंतहाई बड़ा नाम है, वो ऐसे मामलात में बहुत सख्ती से पेश आते हैं जहाँ किसी इंसान की आज़ादी और उसके गुम होने का मसला हो। तो उस खुशी को लेकर जब हम उनकी अदालत में पहुँचे तो हमारे लिए हैरत का बायस थी कि रात के अंधेरे में एक पिटीशन एक ऑर्डर निकला। उस ऑर्डर में ये लिखा हुआ था रॉन्गली फिक्स्ड, यानी जो हेबियस पिटीशन थी साद साहब की उसके बारे में ऑफिस ने एक ऑर्डर निकाल दिया रॉन्गली फिक्स्ड। अब हमें अदालत से बताया गया कि जी आपकी पिटीशन हमारी अदालत में नहीं आई और उसकी लिस्ट आ गई है कि इट वाज रॉन्गली फिक्स्ड। जब हमने ऑफिस से पता किया तो पता चला कि उसी दिन वो पिटीशन जो थी वो मैडम जस्टिस अबरगुल साहबा की कोर्ट में लगा दी गई थी। जब हम जस्टिस अबरगुल साहबा की कोर्ट में पहुंचे तो लामहला उस वक्त तक काफ़ी देर हो चुकी थी। मैं उस वक्त मौजूद नहीं था, मेरे ख्याल में तो वो लिस्ट कैंसिल हो चुकी थी, लेकिन मेरे एसोसिएट्स को अचानक पता चला कि वो जी अबरगुल साहबा के पास लगी हुई है। वो भागम भाग वहाँ पहुँचे, उतनी देर में केस कॉल हो चुका था। तो लामहला हमें अदालत से दरख्वास्त करनी पड़ी कि इसमें सीनियर काउंसिल अवेलेबल इस वक्त नहीं है। उनको तो पता चला कि लिस्ट कैंसिल हो गई है, तो मेहरबानी फरमा कर इसे 1-2 दिन के लिए आप फिक्स फरमा लें। ये बात है अवाइल जून की, यानी मैं 2-3-4 जून की बात कर रहा हूँ। ये 2-3 तारीख है जिस दिन जून की, जिस दिन का मैं ये आपको मामला बता रहा हूँ। हमारे ये दरख्वास्त करने पर मैडम जस्टिस अबरगुल साहिबा ने उस केस की समाअत 29 जून तक मुलतवी कर दी, यानी हेबियस पिटीशन में 1 महीने की डेट डाल दी गई। ये तारीख में हमने कभी नहीं देखा पहले कि 1 माह की, और वो भी अबडक्शन के मामले में। और जस्टिस तारिक सलीम शेख साहब का आप फरमा रहे थे, तो मैं जब अबडक्ट हुआ तो मेरी दरख्वास्त भी जस्टिस तारिक सलीम शेख साहब के पास लगी थी
اور یقین کریں کہ انہوں نے اس معاملے کو اتنا سیریس لیا. یہاں پر 1 ماہ کی تاریخیں دی جا رہی ہیں, 15 دن کی تاریخیں دی جا رہی ہیں. مجھے بتایا گیا جب میں واپس بازیاب ہو کر آیا تو جسٹس طارق سلیم شیخ صاحب نے جمعے کا دن اور جمعے کے دن 3 مرتبہ سماعت کی, اور انہوں نے ہر گھنٹے کے بعد انہوں نے کہا کہ آپ اس کے بارے میں انفارمیشن دیں. پہلے تھانے جو ایک پروسیجر آپ بتا رہے ہیں, پھر انہوں نے آئی جی کو طلب کیا, اور 2 دن کے اندر اندر انہوں نے ایسے احکامات جاری کیے تھے کہ میری جو بازیابی تھی وہ ہو گئی. تو یہ تو آپ نے بات بالکل درست کہی کہ جسٹس طارق سلیم شیخ صاحب جو ہیں وہ اتنے دبنگ جج ہیں, اور ہائی کورٹ میں جب ان کے پاس کسی عام سائل کا بھی کیس لگتا ہے تو اسے ایک انصاف کی امید نظر آتی ہے, اور یہاں پر رانگلی فکسڈ یعنی فکسڈ میچ کہہ لیں. شاکر صاحب, میں نے جب ایک لفظ استعمال کیا نا آپ سے گزارش کرتے ہوئے کہ جب ہمیں پتہ چلا کہ ہمارا کیس طارق سلیم شیخ صاحب کے پاس لگ گیا ہے تو ہم خوشی ان کی عدالت کی طرف گئے کہ آج 7 صاحب بازیاب ہو جائیں گے. لیکن وہاں پر آرڈر موجود تھا رانگلی فکسڈ. اب مجھے سمجھ نہیں آئی, میں نے اپنا سٹاف بھی بھیجا ڈپٹی رجسٹرار صاحب کے پاس ان سے پوچھنے کے لیے کہ جب جواد ظفر صاحب کی عدالت کے اگر 200 کیسز ہیں اور وہ 200 کے 200 طارق سلیم شیخ صاحب کی عدالت میں شفٹ کر دیے گئے ہیں بائی 1 اومنیبس آرڈر, تو ان میں سے ایک کیس کو اس میں سے نکالنے کی کیا ضرورت پیش کیا ضرورت ہے؟ بالکل ٹھیک ہے. خاص طور پر ایک ساتھ رضوی والے کیس کو رانگلی فکس قرار دے کر کسی اور بینچ کے پاس فکس کرنے سے ہمارے دلوں میں کوئی صفائی تو نہیں رہے گی. ہم سوچنے پر مجبور تو ہوں گے کہ یہ ایک کیس اس کے ساتھ کو منفرد سلوک کیوں کیا جا رہا ہے. بہرحال آپ کے سوال کا مختصر جواب یہ ہے کہ 252 دن گزرنے کے باوجود آج تک سعد رضوی صاحب اور انس رضوی صاحب کی جو موجودگی ہے وہ پتہ نہیں چل سکی. وہ پرسرار ہے اور اس کے بارے میں کوئی یقین سے نہیں کہہ سکتا کہ وہ اس وقت کہاں ہیں, وہ کس کی گرفتار حراست میں ہیں, اسے کس نے گرفتار کیا ہوا ہے اور کیوں اسے کسی عدالت میں پیش نہیں کیا جا رہا. جسٹس فاروق حیدر صاحب, ان کے پاس بھی یہ کیس سماعت کے لیے گیا تھا, انہوں نے معذرت کر لی, تو اس کی کوئی وجوہات جو ہیں وہ معلوم ہو سکی؟ سر سب سے پہلے یہ مارک ہی وہیں پر ہوا تھا. بالکل. انہوں نے اپنے ذاتی معاملات کی وجہ سے لکھا آرڈر میں کہ میں اپنے پرسنل ریزنز پر اس کو نہیں سننا چاہتا, اور انہوں نے پہلی سماعت کیے بغیر ہی اس میں معذرت کر لی تھی. انہوں نے یہ معذرت کیوں کی اس کا کوئی جواب میرے پاس تو آج تک نہیں آیا. عام طور پر ہم یہ دیکھتے ہیں کہ آپ کے ہزاروں شاگرد ہیں اور آپ کے سینکڑوں جو ہیں وہ شاگرد جج بھی بن چکے ہیں, اور جب آپ ان کے سامنے جاتے ہیں تو وہ یہ ریزن دیتے ہیں کیونکہ آپ میرے استاد میرے سامنے ہیں تو یہ انصاف کا تقاضا نہیں ہے, تو وہ اس لیے معذرت کر لیتے ہیں. اچھا, عموماً یہ ہوتا ہے کہ جو وکیل جج بن جاتا ہے اور ماضی میں اس نے کسی کا کیس لڑا ہوا ہو تو وہ یہ کہتا ہے کہ میں اس کو اس بنیاد پر جو ہے نہیں سن سکتا کیونکہ میں ماضی میں ان کا وکیل رہا ہوں. جیسے فاروق حیدر صاحب کی مثال ہے کہ یہ چودھری برادران کے وکیل رہے ہیں ماضی میں, اور جب بھی کوئی اس طرح کا کیس جاتا ہے تو وہ معذرت کر لیتے ہیں. تو کیا جیسے فاروق حیدر صاحب جو ہیں وہ ماضی میں کبھی رضوی صاحب کے وکیل رہے ہوں یا ان کی پارٹی کے ساتھ, یا کوئی اس طرح کی ریزن؟ سر کوئی اگر ایسی وجہ ہے بھی تو میرے علم میں نہیں آئی, نہ ہی مجھے لبیک کی طرف سے بتایا گیا اور نہ ہی کورٹ کی طرف سے کوئی ایسی انٹیمیشن آئی کہ کوئی ایسا معاملہ ہے. بہرحال یہ ضرور ہے کہ انہوں نے پرسنل ریزنز کی وجہ سے کیس کی سماعت سے انکار کیا تھا. ہو سکتا ہے ان میں سے کوئی وجہ ہو یا ہو سکتا ہے ایسی کوئی وجہ نہ ہو. اچھا برہان صاحب, ایک کویشچن ہے, ہمیں لوگ کہتے ہیں کہ آپ باخبر صحافی ہیں, آپ کے پاس کوئی خبر ہوگی, ہمارے سینئرز کو بھی اسی طرح آپ سینئر کونسل ہیں, قانون دان ہیں, اور آپ کا ایک بڑا تجربہ ہے. تو میں اس حد تک آپ سے پوچھنا چاہتا ہوں کہ آپ بڑے باخبر ہیں, تو یہ سننے والے دیکھنے والے یہ جاننا چاہتے ہیں کہ سعد رضوی صاحب, انس رضوی صاحب کی صحت, ان کی لوکیشن یا ان کے حوالے سے کوئی ایسی چیز جس سے یہ کہا جا سکے یا آپ کے خیال میں کہ وہ درست ٹھیک ہیں, ان کی ابڈکشن کے حوالے سے, یا کب تک ان کی بازیابی ممکن ہو سکتی ہے, آپ اپنی انفارمیشن یا پھر اپنے خیال یا اپنے تجربے کی بنیاد پر, کیونکہ اس سے پہلے بھی سعد رضوی صاحب جب ابڈکٹ تھے, جب 3MPO کے تحت تھے, تو اس وقت بھی آپ نے ہی یہ مقدمہ لڑا تھا اور پھر ان کی بازیابی ہوئی تھی, اور لبیک کے بہت سے مقدمات ماضی میں بھی آپ کر چکے ہیں, دیگر پولیٹیکل پارٹیز کے بھی دیکھ چکے ہیں. دیکھیے شاکر صاحب, بات یہ ہے کہ جہاں تک اس بات کا تعلق ہے کہ میں نے بہت ساری پولیٹیکل پارٹیز کے کیسز کیے, بلا شبہ میں ماضی میں لبیک کا بھی وکیل رہا ہوں.
اگر مجھے یہ پتا ہو کہ سعد رضوی صاحب فلاں جگہ پر ہیں اور اس حالت میں ہیں تو میں بیلٹ لے کر وہاں نہ چلا جاؤں؟ خیال کے مطابق ہوگا سر میں آپ کی observation کیا کہتی ہے؟ میں کیسے خیال کا اظہار کر سکتا ہوں؟ مجھے اگر خیال میں بھی پتا ہوتا تو میں ڈیفینیٹلی عدالت کو بتاتا کہ سر فلاں جگہ پر بیلٹ بھیجیے، وہاں سعد رضوی صاحب کی موجودگی ممکن ہے۔ سیون سینس کیا کہتی ہے؟ سر میری سکس سینس، میرا گمان تو یہ کہتا ہے کہ سعد رضوی صاحب خیریت سے ہوں گے، اللہ تعالیٰ انہیں خیریت سے رکھے، اور میں دعا گو ہوں کہ وہ کسی بھی تکلیف، کسی بھی شر سے محفوظ ہوں، اللہ تعالیٰ انہیں باخیریت ہم سب کے درمیان واپس لائے۔ اب پولیٹیکل پارٹیز کی بات ہو رہی تھی تو ہم نے یہ دیکھا کہ تحریک لبیک کو جو ہے وہ کالعدم قرار دے دیا گیا۔ کسی بھی پولیٹیکل پارٹی کو کالعدم یا اس کے خلاف کوئی کیس کرنا، کوئی بھی اسے ختم کرنا ہو تو اس کے لیے ایک پروسیجر ہے۔ ایک تو ناظرین کو صرف پروسیجر بتا دیجیے گا، اور اس معاملے میں تحریک لبیک کے ساتھ جو ہے یہ اس طرح کا سلوک کیوں کیا گیا ہے؟ دیکھیے، گزارش یہ ہے کہ جہاں تک پروسیجر کا تعلق ہے تو قانون یہ کہتا ہے کہ حکومت اس کے لیے ایک نوٹیفیکیشن جاری کرے گی، اور نوٹیفیکیشن جاری کرنے کے بعد وہ اس کا باقاعدہ 15 دن کے اندر اندر ایک ریفرنس سپریم کورٹ کو بھیجیں گے، اور سپریم کورٹ اس کی باقاعدہ ایک کیس کی صورت سماعت کرے گی، جہاں پر وہ اس پارٹی کی ریپرزنٹیشن کو، پارٹی کے نمائندوں کو پوری طرح سے موقع دیں گے کہ وہ اپنے خلاف لگائے گئے ہر الزام کا جواب دے سکیں۔ اگر سپریم کورٹ اس کو یس کر دے حکومت کے اس نوٹیفیکیشن کو، تو اس کے بعد ہی یہ ممکن ہوتا ہے کہ آپ کسی پولیٹیکل پارٹی کو کالعدم قرار دے سکیں۔ جہاں تک لبیک کا تعلق ہے، میں یہ سمجھتا ہوں کہ لبیک اس وقت پاکستان کی کوئی چھوٹی سیاسی جماعت نہیں ہے۔ آپ پچھلے الیکشنز کو دیکھیں تو مجھے لگتا ہے کہ لبیک نے، اگر میں غلط نہیں ہوں تو لبیک نے تیسرے نمبر پر پنجاب بھر میں سب سے زیادہ ووٹ لیے ہوں۔ لبیک کے ووٹرز کی تعداد اس وقت کروڑوں میں پہنچ چکی ہے۔ لبیک نہ صرف ایک منظم جماعت ہے، بلکہ ہم کسی دور میں کہا کرتے تھے کہ جماعت اسلامی بہت منظم جماعت ہے، لیکن مجھے لگتا ہے کہ لبیک نے تنظیم سازی میں جماعت اسلامی کو بھی پیچھے چھوڑ دیا ہوا ہے۔ اس کے امیر، اس کی شورا کے ممبر، اس کے باقی افراد انتہائی منظم ہیں، اور وہ پولیٹیکلی اپنی تمام ایکٹیویٹیز کے لیے اسی طرح پاکستان میں آزاد ہیں جس طرح دیگر پارٹیز آزاد ہیں۔ اور اگر ایک پاکستان میں ووٹوں کے لحاظ سے تیسرے نمبر پر آنے والی جماعت کو آپ صرف اتنی بنیاد پر کہ اس نے ایک احتجاجی لانگ مارچ کا آغاز کیا تھا، آپ اسے کالعدم قرار دے سکتے ہیں، تو پھر اس کی لاجک تو حکومت کو ہی بتا سکے گی۔ مجھے تو ایسے لگتا ہے کہ پہلے میں نے دیکھا کہ پاکستان تحریک انصاف نے احتجاج کیا، تو اس احتجاج پہ آپ نے ان کے خلاف اتنی شدید کارروائی کر دی۔ اس کے بعد لبیک آ گئی، لبیک نے لانگ مارچ نکالا تو آپ نے لبیک کے خلاف کر دی۔ مجھے ایسے لگتا ہے کہ اگر ہم انہی معاملات پر رہے تو ہم پاکستان سے جمہوریت کا جو حسن ہے، ابھی ریسنٹلی آزاد کشمیر میں بھی بالکل اسی طرح وہی ایپیسوڈ ہے، جو احتجاج، جو جمہوریت کا حسن ہے، احتجاج بیسک حق ہے ہر پاکستانی کا، کانسٹیٹیوشنلی گرنٹڈ حق ہے، تو آپ اسے ختم کر دیں گے۔ آپ تو کسی کو احتجاج کا حق نہیں دیں گے۔ جو باہر نکل کر یہ کہے گا کہ میں پروٹیسٹ کرتا ہوں، آپ کیا کہیں گے کہ وہ اینٹی گورنمنٹ ہو گیا ہے؟ اس کی حب الوطنی پر کوشچن اٹھائیں گے آپ یہ کہیں گے کہ یہ پاکستانی نہیں رہا کیونکہ اس نے گورنمنٹ۔ دیکھیے، ماضی میں یہی کام تو دوسری جماعتیں بھی کرتی ہیں۔ نواز شریف صاحب نے لانگ مارچ نہیں نکالے، پیپلز پارٹی نے لانگ مارچ نہیں نکالے، مولانا فضل الرحمان صاحب نے لانگ مارچ نہیں نکالے۔ اندر سے پک اینڈ چوز کرنا، ایک لانگ مارچ نکالے تو اسے فیسیلیٹیٹ کرنا، اور دوسرا لانگ مارچ نکالے تو اس کے خلاف اینٹی ٹیررزم کے کیسز بنا دینا، اس کا فیصلہ آپ خود کر لیجیے۔ دیکھیں، اس کے لیے تو جدوجہد آپ نے کی تھی، آپ نے عدلیہ کی آزادی کے لیے جو ہے وہ اتنی جدوجہد کی، مارے کھائیں، یہ تو کام عدلیہ کا تھا کہ وہ تحفظ فراہم کرتی، تو عدلیہ تو نہیں کر رہی ہے۔ جی، میں بالکل آپ سے اتفاق کرتا ہوں، اور میں سمجھتا ہوں کہ واقعی یہ کام عدلیہ کا ہے، اور عدلیہ شاید یہ فرض انجام دینے میں اتنے اچھے طریقے سے کامیاب نہیں ہو سکی جتنی عام لوگ اور ہم لائرز ان سے توقع رکھتے ہیں۔ سر، ہم پابندی کی بات کر رہے تھے لبیک کی۔ اب وزارت داخلہ نے لبیک پر پابندی لگائی انسداد دہشت گردی ایکٹ کے تحت، اور پھر اس کی نظر ثانی کے لیے جو ہے وہ لبیک گئی۔ 90 دن گزر گئے، اس کے باوجود جو ہے سماعت جو ہے اس کے لیے مقرر ہی نہیں ہوئی، یعنی ابھی تک جو ہے وہ سماعت ہی مقرر نہیں ہوئی جو وزارت داخلہ نے اقدام اٹھایا تھا۔ اب کیا قانونی طریقہ جو ہے وہ لبیک کے پاس ہے، اور پھر یہ جو اقدام ہے وزارت داخلہ کا کہ ایک درخواست آئی اور اس کے اوپر جو ہے وہ سماعت ہی مقرر نہیں کی، تو وہ کتنے اس میں گلٹی شاکر صاحب، اس میں
थोड़ा सा मैं आपको बता दूं कि अभी तक हुआ क्या है। गवर्नमेंट ने नोटिफिकेशन जारी किया बिल्कुल कालेदम करने का। बिल्कुल हमारे पास उसके खिलाफ निगरानी में जाने के लिए 30 दिन का टाइम था। बिल्कुल हमने उसकी लब्बैक की तरफ से रिप्रेजेंटेशन फाइल कर दी, जो मेरे दफ्तर की तरफ से फाइल हुई है, उसकी बाकायदा हमारे पास रिसीविंग मौजूद है। उसके बाद से मुतअद्दिद बार हम और हमारे नुमाइंदे इंटीरियर मिनिस्ट्री के पास जाते रहे कि सर आप इसकी डेट फिक्स करें, इसकी डेट फिक्स करें, हमें समाअत का मौका दें। उन्होंने हमें समाअत का बिल्कुल कोई मौका नहीं दिया। फिर हमने उनसे ये पूछना शुरू किया कि टाइम लैप्स कर गया है, ऐसा तो नहीं है कि आपने समाअत के बगैर इसका कोई फैसला सुना दिया हो? इसका भी उन्होंने हमें कोई जवाब नहीं दिया। जब हम हर तरफ से मजबूर हो गए तो हमने लाहौर हाई कोर्ट में एक रिट दायर की, जिसमें हमने हाई कोर्ट से गुजारिश की कि हमारे पास 90 दिन का टाइम था, 90 दिन में हमें इंटीरियर मिनिस्ट्री ने सुनने के बाद हमारी रिप्रेजेंटेशन पे, निगरानी पे फैसला सुनाना था। वो ये नहीं कर रहे, तो बराह करम इनको हुक्म जारी किया जाए कि ये हमारी उस निगरानी पर अपना फैसला सुनाएं। वो रिट जो है वो लाहौर हाई कोर्ट में पेंडिंग है और उसकी अभी तारीख फिक्स नहीं की गई। पेंडिंग तारीख पे तारीख, जो भी आप पटिशन दायर कर रहे हैं उसके ऊपर कोई सुनवाई नहीं हो रही। आप मेरा इंटरव्यू करें, आप डिपार्टमेंट की, मेरे इदारे की जो कमज़ोरियां हैं उनको पब्लिश करने की बजाय आप निशानदेही तो सर निशानदेही करना तो सर ये हमारा हक है ना कि निशानदेही करें। चले मैं जी, अगले सवाल पे मैं अगले सवाल पे आता आपकी हूं। इस निशानदेही पर सिर्फ इतना कह सकता हूं कि आप दुरुस्त फरमा रहे हैं। सर आपने फरमाया कि एक तवील सिलसिला चल रहा है और कभी दरख्वास्त समाअत के लिए मुकर्रर होती है, कभी रॉन्गली फिक्स होकर जो है वो किसी और जज साहब के पास चली जाती है, कहीं पर जो है वो लंबी लंबी तारीख ही दे दी जाती है। अब जो अगली तारीख है वो 29 जून है। जस्टिस अबर गुल साहिबा के पास जो है ये केस समाअत के लिए मुकर्रर है और ये वही जज हैं जिन्होंने ATC के अंदर 9 मई के मुकदमात की समाअतें भी की हैं और अब ये हाई कोर्ट में भी हैं। तो इस हवाले से इनका एक बड़ा वसी तजुर्बा है। तो आप क्या समझते हैं कि ये इस मामले को तेज़ी के साथ लेकर चलेंगी या फिर ये मामला फिर जो है वो 29 की बजाय फिर आगे 15 या महीने की डेट मिल जाएगी? देखिए शाकिर, इसमें गुजारिश ये है कि जहाँ तक सवाल ये है कि हम क्या करने जा रहे हैं, तो 3 माह हो गए हमें हेबियस पिटीशन डाले हुए। बिल्कुल हेबियस पिटीशन 3 दिन की होती है, बिल्कुल 3 माह की तो आज तक कभी नहीं सुनी। बिल्कुल ये 3 माह से बगैर किसी कार्रवाई के पेंडिंग चली आ रही है। इसमें कोई भी कार्रवाई करने की बजाय कोशिश होती है कि तारीख पड़ जाए। मेरी गुजारिश ये है कि अगर तो मैं इस माजी को देखूं तो मुझे 29 तारीख को पूरी उम्मीद है कि फिर तारीख ही दी जाएगी। अच्छा, वरना मैं तो छोटी सी सिंपल सी बात करता हूँ, हेबियस पिटीशन में कौन सा ऐसा कानून है जिसकी तशरीह की ज़रूरत है? हम कह रहे हैं कि एक आदमी मिसिंग है, एक आदमी का वेयर अबाउट्स नहीं पता, वो 13 अक्टूबर के बाद आज तक किसी को नज़र नहीं आया, वो कहाँ है, वो किसके पास है, उसे लाकर अदालत में पेश कर दें। तो होना तो ये चाहिए कि ऑर्डर ये होता कि 29 तारीख को जहाँ पे भी साथ मौजूद हैं उन्हें लाकर पेश कर दिया जाए, अनस साहब जहाँ पर भी उन्हें लाकर पेश कर दिया जाए। लेकिन क्योंकि ऐसी कार्रवाई कोई नज़र नहीं आ रही, अब ये ऐसा क्यों हो रहा है मैं तो इस पर बड़ा खामोश हूँ, मैं नहीं कुछ भी कह सकता। लेकिन बिटवीन दी लाइंस पता नहीं क्यों ऐसा हो रहा है, समझ नहीं आ रही ऐसा क्यों हो रहा है कि हेबियस पिटीशन को इतनी तवील चलाना। और इसको सबको देखूं तो मुझे यही लगता है कि 29 को भी कुछ नहीं होगा। तो इसमें कौन कौन से हैं और उन फ्रीकों ने क्या जवाब भी जमा कराया? गवर्नमेंट ऑफ पंजाब, गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान से लेकर IG तक, DG FIA से लेकर हर उस बंदे को जो अब बल्कि जो हमने अमेंडेड पिटीशन दी है इसमें हमने 54 SHOs को भी पार्टी बना दिया। ठीक हो गया, हमने तो छोड़ा ही नहीं किसी को जिसे पार्टी नहीं बनाया। हमने कहा जिससे भी जहाँ पे भी वो हैं एक दफ़ा सामने ले आए, बस उन पे मुकदमात हैं लाइए, उनके मुकदमात उन्हें फेस करने दें। सामने कोर्टें मौजूद हैं, जहाँ बाकी लोग फेस कर रहे हैं वहाँ वो भी करेंगे। ठीक, इसी से रिलेटेड अगला सवाल करते हैं। सादवी साहब जो हैं वो अबडक्ट हैं, उनके बारे में कुछ मालूम नहीं, ठीक हो गया। आपने दरख्वास्त वजारत दाखिला को दी, 90 दिन के बाद सुनवाई नहीं हुई, कुछ नहीं हुआ। फिर आप हाई कोर्ट आ गए, कुछ नहीं हुआ। आप सुप्रीम कोर्ट गए, कुछ नहीं हुआ। अब एक और मामला है, सुप्रीम कोर्ट नहीं गए। अच्छा, एक और अभी हम सुप्रीम कोर्ट नहीं गए, इससे क्लियर कीजिए। ठीक, अभी हम सुप्रीम कोर्ट नहीं गए क्योंकि हमें इंटीरियर मिनिस्ट्री का कोई ऑर्डर नहीं आया, ऑर्डर नहीं मिला। ऑर्डर मिलेगा या वो रेफरेंस भेजेंगे तो हम सुप्रीम कोर्ट जरूर जाएंगे। हाँ, ये बात दुरुस्त है कि हमने लाहौर हाई कोर्ट में जो रिट फाइल की हुई है उस रिट की तारीख मुकर्रर नहीं की जा रही, तारीख मुकर्रर नहीं हुई। 8 माह से जामे मस्जिद रहमतुल्लिल आलमीन बंद है और वहाँ पर अब तक हज़ारों नमाजें नहीं हो सकी। इसके ख़िलाफ़ भी आपने लाहौर हाई कोर्ट से रजू किया, तो मस्जिद को खोलने में क्या मसला है,
کیوں نہیں اس کی درخواست مقرر سر ہم نے اس سے متعلقہ جو درخواست فائل کی تھی وہ پہلی درخواست باوجود واپس لے لی گئی، جو کسی اور لائر نے فائل کی ہوئی تھی، تو وہ واپس ہونے کے بعد اس موضوع پر دوسری جو درخواست ہے وہ میرے دفتر سے فائل کی گئی، اور اس پہ آنریبل لاہور ہائی کورٹ نے ہماری وہ ریٹ پٹیشن جو تھی وہ خارج کر دی، اور اس میں انہوں نے ریزن یہ لکھا ہے کہ جہاں مسجد رحمت اللہ عالمین واقعہ ہے اس کی سراؤنڈنگ میں وہ کہتے ہیں کہ یہ 38 اور مسجدیں 2 کلومیٹر کے ریڈیس میں موجود ہیں، جس نے نماز پڑھنی ہے وہ جا کر ان 38 مسجدوں میں پڑھ لے، اس مسجد میں فی الحال نماز کے لیے اجازت نہیں ہے۔ یہ ریزن ہے؟ جی یہ ریزن ہے، اور کوئی ریزن نہیں ہے کہ یہاں پہ کوئی اس طرح کی ایکٹیویٹی ہو رہی ہے یا یہاں پر جو ہے وہ؟ نہیں سر، ایکٹیویٹی کا تو میرے پاس سمپل سا جواب ہے، میں سیدھی سی بات کرتا ہوں، آپ نے 56 پرچے دیے تحریک لبیک پر، اگر آپ کو تحریک لبیک کی کسی ایک ایکٹیویٹی میں مسجد رحمت اللہ عالمین ملوث نظر آتی ہے تو کسی ایک ایف آئی آر کا حصہ بنا دیتے۔ آپ نے نواں کوٹ تھانے میں جو اس کی جورسڈکشن ہے جہاں پر، آپ نے وہاں پر 1 سے زائد ایف آئی آریں دی ہوئی تو ہیں۔ یہ اللہ کے گھر کا اتنا خوف اور ڈر کیوں ہے؟ وہاں پر تو جا کے نماز پڑھنی ہے نا، اللہ کے گھر۔ یہ آپ ان سے پوچھیں گے جنہیں خوف ہے، اور لائٹر موڈ میں یہ کہہ سکتا ہوں کہ اللہ کا شکر ادا کریں کہ انہیں کسی ایک جگہ پر بھی تو اللہ کا خوف ہے۔ یہ بھی ٹھیک ہے بات۔ سارے پاکستان میں انہیں کسی جگہ پر اللہ کا خوف نہیں ہے، کوئی ایک جگہ تو اللہ کا گھر ایسا بھی ہے نا جس پہ انہیں اللہ کا خوف ہے، تو آپ اس پہ اطمینان رکھیں، لیکن ہم اس کے خلاف سپریم کورٹ جا رہے ہیں اور وہی اب ہمارے پاس آخری چوائس ہے۔ یہاں پر ان کا دفتر بھی ہے جامع مسجد العالمین کے کچھ فاصلے پر؟ نہیں، یہاں میں وضاحت کر دوں آپ سے، دیکھیے یہی وہ مسکنسیپشن ہے جسے لے کر بہت ساری دنیا چل رہی ہے کہ جامع مسجد رحمت اللہ عالمین سے ملحقہ، کیونکہ مولانا خادم رضوی صاحب کا مزار مبارک ہے، تو لوگ یہ سمجھتے ہیں کہ مسجد رحمت اللہ عالمین جو ہے وہ سیاسی مرکز ہے اور وہاں پر سیاسیات ہوتی ہے۔ میں آپ سے گزارش کر دوں کہ مسجد رحمت اللہ عالمین میں کوئی سیاسی ایکٹیویٹی نہیں ہوتی، مسجد رحمت اللہ عالمین سے کچھ فاصلے پر تحریک لبیک کا دفتر موجود ہے، وہ ایک الگ بلڈنگ ہے، وہ ایک الگ عمارت ہے، مسجد سیل ہے، اللہ کا گھر جو ہے جی مسجد ہے، وہاں پر آپ عبادت نہیں کر سکتے، جی بالکل ایسا وہاں پر آپ جا نہیں سکتے، ایسا ہی ہے۔ اور یہ کہا جاتا ہے کہ اس علاقے میں 38 مساجد ہو رہے ہیں، آپ نماز وہاں جا کر پڑھیں، آپ نماز وہاں، یہ لکھا ہوا دیا ہے جی، انٹیریئر منسٹری نے، ہوم ڈپارٹمنٹ نے لکھ کر دیا، اور اسی لاجک کو آنریبل جج نے ایکسیپٹ کر کے ہماری پٹیشن ریجیکٹ کی ہے۔ ایکسیپٹ کر لیا؟ جی ایکسیپٹ کیا انہوں نے۔ تو سر قانون میں کئی گنجائش ہے کہ اس بنیاد پر جو ہے وہ ایک مسجد بند؟ سر میں نے تو آج تک جو قانون پڑھا اس میں ایک ہی قانون تھا، ونس اے ماسک از آلویز اے ماسک، ایک جگہ جو آج مسجد ہے وہ ہمیشہ کے لیے مسجد ہے۔ میں نے تو کبھی یہ نہیں پڑھا کہ آپ کسی کو یہ کہیں کہ ایک مسجد سے 25 فٹ دور دوسری مسجد ہے لہٰذا دونوں میں سے ایک مسجد کو بند کر دیا جائے، لیکن افسوس کی بات ہے کہ ہائی کورٹ نے اس لاجک کو مان لیا ہے۔ حافظ سعد رضوی اور انس رضوی کے خلاف کچھ مقدمات درج ہیں جن میں یہ کہا گیا جس متن میں کہ ان کی فائرنگ سے جو ہے وہ ان کی جماعت کے کارکن شہید ہوئے ہیں، جاں بحق ہوئے ہیں، تو اس میں کس حد تک صداقت ہے؟ یا آپ سر اس کی لاجک آپ مجھ سے پوچھنے کی بجائے صرف اتنا اگر آپ کو بتا دوں کہ ہر ایسی ایف آئی آر کا مدعی پولیس کا ایک ملازم ہے، اس سے ہی ساری بات کلیئر ہو جاتی ہے کہ پولیس خود ہی، دیکھیے نا کتنی مزاح خیز قسم کا الزام ہے۔ ایک ایف آئی آر میں نے ایسی دیکھی جس میں انہوں نے کہا کہ تحریک لبیک کے لوگ آئے، انہوں نے تھانے پر حملہ کر دیا اور تھانے کے مال خانے سے انہوں نے کلاشنکوفیں چوری کر لی، اور اسی تفتیشی افسر نے 4 دن بعد لکھا کہ جناب وہ ساری کی ساری کلاشنکوفیں جو مال خانے سے چوری ہوئی تھی وہ میں نے سب سے مکمل صحیح حالت میں برآمد کر لی، برآمد بھی کر لی۔ میری کلاشنکوف ہے، میرے پاس تھی، مجھ سے آپ چرا کر لے گئے، 4 دن بعد میں نے آپ سے برآمد کر لی، آپ کے خلاف میں نے مقدمہ بنا دیا۔ اب پولیس ہے، پولیس لبیک کے ہی کارکن کو سعد رضوی صاحب سے گولی مروا رہی ہے، انس رضوی صاحب سے گولی مروا رہی ہے۔ اس کی لاجک آپ خود دیکھ لیجئے کہ ایک پروسیشن ہے جسے وہ لے کر نکلے ہیں، اس پروسیشن میں لوگ ان کی قیادت میں احتجاج کرنے کے لیے نکلے ہیں، اور انس رضوی صاحب اور سعد رضوی صاحب کو اچانک کچھ ایسا ہو گیا کہ انہوں نے اپنے ہی کارکنوں کو گولیاں مارنی شروع کر دی۔ میاں اسلم پر بھی یہی الزام ہے 9 مئی میں کہ اس نے، پوری بات سنیے گا ذرا شاکر، پوری بات سنیے گا، انہی نے گولیاں ماری، انہی کے ساتھی
उन्हीं की नाशें उठाकर भाग गए। आपको नाश भी नहीं मिली, वो नाश जो थी वो उठाकर लबैक वाले ही ले गए और लबैक पे ही पर्चा कर दिया। अगर वो नाश मिल गई तो भी लबैक पर पर्चा कर दिया। ये तो पता चलेगा जब ट्रायल आप अदालत में लाएंगे और वो शहीद जब उसके वरसा ने आकर बताया कि असल गोली किसकी थी, जब उसके वरसा ने आकर अदालत में बयान दिया कि उसकी गोली किसने चलाई थी, किससे लगी और किसके खिलाफ गलत इल्ज़ाम लगाया, हकीकत सामने आ जाएगी। हकीकत तो सामने आ जाती है, लेकिन फैसला आएगा, फैसले में कहा होगा नहीं ये फैमिली गलत कह रही है, दूसरी तरफ से जो बात हो रही है वो ठीक है। देखिए, हमारा काम है केस लड़ना, जज का काम है फैसला देना, हमारा काम है उस जजमेंट के खिलाफ लड़ना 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 और लड़ना ता वक्त है कि इंसाफ बाहर आ जाए। अब ये आपको मैं कैसे बता दूं कि वो फैसले कहाँ से आते हैं, कौन वो फैसले करता है और किन फैसलों की वजह से कहाँ नाइंसाफ़ियाँ हो रही हैं। मैं सिर्फ आपको एक फ़िक्रा बोल देता हूँ, मैं इससे ज़्यादा शायद आपको कुछ नहीं कह सकूँगा। यहाँ पर केसों के फैसले हो रहे हैं, इंसाफ नहीं हो रहा। बिल्कुल दुरुस्त कह रहे हैं। यहाँ पर केसों के फैसले हो रहे हैं, इंसाफ नहीं हो रहा। और मैं कैमरे को देख कर कह रहा हूँ कि मेरी बात जो समझ सकते हैं वो इसकी गहराई तक पहुँच जाए। सर, मजमूई तौर पर लब्बैक के ख़िलाफ़ कितने मुकदमात वो आपने बता दिए, कितने जो है वो कारकुन रहनुमा गिरफ़्तार हुए, और अब भी ATC के अदालत के अंदर बच्चों को लेके आ रहे हैं, अंडर एज बच्चे जो हैं उनके ऊपर भी इल्ज़ामात, और भी लोग। अच्छा, मैंने ये देखा कि जज साहब जो हैं वो इधर से कहते थे कि इस मुकदमे में हम डिस्चार्ज कर रहे हैं, अभी वो कब्र अदालत से बाहर नहीं पहुंचते थे तो उन्हें फिर दोबारा गिरफ़्तार कर लिया जाता, फिर दोबारा उन्हें अदालत में पेश किया जाता था, जज साहब दोबारा डिस्चार्ज करते थे। तो अब तक कितने जो हैं वो लोगों को डिस्चार्ज किया गया है? और इस हवाले से देखिए, आपने मुझसे गिरफ्तारों का पूछा, अगर मैं डिस्चार्ज लोगों की तरफ जाऊं तो मेरा ख्याल है 1000 से ज़्यादा लोग हैं जिन्हें अदालत ने गिरफ्तारी से बचाया और डिस्चार्ज कर दिया। ये बहुत बड़ा फिगर है। और 1000 से ज़्यादा लोग ऐसे हैं जिन्हें एंटी टेररिज्म कोर्ट ने केसों में मुलव्वस ना पाकर डिस्चार्ज किया हुआ है। दूसरा, आपने जो सवाल किया बड़ा खूबसूरत सवाल था, इसका एक जवाब मैं आपको दूं। शाकिर, अगर आप केसेस उठाकर देखें ना PTI के और TLP के, तो आपको एक पैटर्न नज़र आता है, अच्छा, एक यूनिफॉर्मिटी नज़र आती है। आप अगर उनके अंदर से मुल्ज़मान के नाम तब्दील कर दें तो आपको लगेगा कि ये तो वही FIR है जो PTI पे दी गई थी। अच्छा, अगर आप PTI की FIR के अंदर लब्बैक के नाम डाल दें तो लगेगा कि ये तो वही FIR है जो पहले ही हम पढ़ चुके हैं, वही पुलिस ऑफिसर है, वही पुलिस का गवाह है, वही गाड़ी जलने का इल्ज़ाम है, वही एक एंटी रॉयड सामान छीनने का इल्ज़ाम है, वही गैस का शेल छीनने का इल्ज़ाम है, वही तोड़ फोड़ का इल्ज़ाम है, वही कैमरा तोड़ दिया, वही मेरी तरफ गुस्से से देख लिया, मेरी शर्ट का बटन तोड़ दिया, मुझे मारा जिससे मुझे थप्पड़ लग गया। आप देखें, ऐसे लगता है कि जैसे एक फार्मूला है और उस फार्मूले के तहत तमाम FIR का इंदराज किया गया है। इसलिए मैं गुजारिश कर रहा हूँ कि ये बिल्कुल एक यूनिफॉर्मिटी है, एक ऐसा दस्तावेज़ आपको FIR नज़र आएगा जिसमें सिर्फ PTI और TLP के नामों का फ़र्क है, बाकी सब एक है। ठीक जी। अच्छा सर, हमने ये देखा कि अल्लामा कादम रिजवी साहब की ज़ौजा, उनकी साहबजादियाँ, उनकी बहू, हत्ता कि दूध पीते बच्चे जो है उनको भी जो है वो गिरफ़्तार किया गया था और उनके ऊपर जो है वो 780 लगाई गई और फिर जो है उनकी रिहाई भी हो गई। अब ये जो उनके ऊपर 780 का मुकदमा डाला गया है, तो इसमें क्या इल्ज़ामात हैं? उन्होंने क्या कोई ऐसा अमल किया जो दहशत गर्दी के इतने संगीन मुकदमे की वो दफ़ात में शामिल होता है? इसमें गुजारिश ये है कि 3279 एक FIR है, उस FIR में घरेलू तमाम ख़वातीन के नाम दिए गए थे, घर की सर्च के दौरान कुछ पैसे मिले थे, वो पैसे इन्होंने अलग किए और मामलात इन्होंने अलग किए और उसमें फिर बाद अज़ां गवर्नमेंट ने उनको उसमें से रिलीज़ कर दिया था। वो तमाम इल्ज़ामात जो हैं वो भी एंटी टेररिज्म के तहत ही लगे हुए हैं। तो अभी तक वो पर्चा जो है वो कायम है? जी, वो कायम है। तो इसके हवाले से अब क्या उनकी दोबारा गिरफ़्तारी हो सकती है या ये मुकदमा भी ट्रायल के लिए जाएगा? ये मुकदमा डेफिनेटली ट्रायल के लिए जाएगा, लेकिन उनकी गिरफ़्तारी शायद दोबारा ज़रूरत महसूस ना हो। इसमें ये भी नहीं समझ आ रहा कि गिरफ़्तारी हुई तो कानून और ज़ाब्ते के मुताबिक तो एक पूरा प्रोसेस है, वो प्रोसेस हमें नज़र नहीं आया।
नहीं, गवर्नमेंट रिलीज़ तो कर सकती है ना, गवर्नमेंट के पास डिस्चार्ज करवाने का इख्तियार है, गवर्नमेंट के पास तफ्तीश में 169 में छोड़ देने का इख्तियार है, गवर्नमेंट के पास इख्तियारात तो हैं जो पुलिस अपनी रजामंदी से किसी को छोड़ सकती है, वो उसी पावर के तहत छोड़ा गया है। ठीक हो गया। 169 है इसमें CRPC कि पुलिस जब देखती है कि ये शख्स मुलव्वस नहीं पाया जा रहा तो वो उसको रिलीज़ कर देती है उसके पर्सनल बॉन्ड पर। ठीक। आखिर में सर, जो लब्बैक के कारकुन हैं और उनके जो इस वक्त लोग कैद हैं, एक बड़ा तवील इन्होंने एक सफ़र अभी तक तय किया है, यानी 252 दिन हो गए हैं वो इन मुकदमात का सामना कर रहे हैं, और जो इल्ज़ामात हैं उनके मुताबिक आप क्या समझते हैं कि ये कब तक इनको इस मुकदमात में जो है या तो ज़मानत मिलेगी या इस मुकदमात में बरी होंगे, या ये मामला कब तक चलेगा? देखिए, हर FIR में नामजद लोगों की मुख्तलिफ कैटेगरीज़ हैं। एक वो कैटेगरी है जिनके अगेंस्ट कुछ थोड़े से संगीन इल्ज़ामात हैं। तकरीबन कोई 100-125 के करीब ऐसे लोग हैं जिनके खिलाफ संगीन इल्ज़ामात हैं और उनकी ज़मानतें अभी तक हाई कोर्ट से भी खारिज हुई हैं और उनके मुतालिक अब हम सुप्रीम कोर्ट को रजू कर रहे हैं। 56 FIRों के चालान आने हैं अदालतों में जिनके ट्रायल होने हैं। उनमें से अभी तक 15 केसेस के चालान जो हैं वो एंटी टेररिज्म कोर्ट में पहुंच चुके हैं, जिनमें से 4 केसेस में फर्द जुर्म भी लग चुका है और किसी वक्त भी उनका ट्रायल शुरू हो सकता है, और तकरीबन कोई 11 के करीब ऐसे हैं जिनमें हाज़िरी मुकम्मल की जा रही है। तो चालान जो हैं वो अब वो मेरा ख्याल है विदिन डेज़ वो कोर्ट में देंगे। ठीक होगा। इसमें हमने देखा कि पूरे पंजाब से लोगों को नामज़द किया गया और पंजाब के मुख्तलिफ़ अजला से लोग जो हैं वो यहाँ पर आते हैं, उन्हें बड़ी मुश्किलात का सामना भी करना पड़ता है। तो कोई प्रोविज़न ऐसी मौजूद है कि उनकी हाज़िरी माफ़ी हो जाए, या वो इस ये तो सर जब ट्रायल शुरू होगा तो फिर उसके बाद कोर्ट का मामला है, और ऐसा मेरे ख्याल के मुताबिक अदालतों को इसलिए कर देना चाहिए कि मैंने देखा है कि इस तरफ से अटक और इस तरफ से राजनपुर तक के लोग हैं जिनको मुख्तलिफ़ केसों में मुलव्वस किया गया है। वो एक तवील फहरिस्त है जो लाहौर से बाहर के लोगों की है, और उनके लिए हर तारीख को अटेंड करना बड़ा ही दुश्वार गुजार होगा। आखिर में एक बड़ा पर्सनल सा सवाल है। मैं इस मुकदमात को अदालतों में भी कवर करता रहा हूँ, देखता रहा हूँ। तहरीक लब्बैक के मुकदमे में पेश होने के लिए कोई वकील राज़ी नहीं होता था, ये मैंने अपनी आंखों से देखा है। तो आपने क्या सोचकर जो है ये मुकदमात लिए? क्योंकि मैंने बड़े बड़े वकला को देखा है, उन्होंने इनकार कर दिया, उन्होंने कहा जी हम इस मामले में हम आपकी कुछ नहीं कर सकते। देखिए शाकिर, इसमें 2 मुख्तलिफ नुक्ते हैं। एक तो मैं प्रोफेशनल वकील हूँ, बिल्कुल आपके इल्म में है कि मैं पिछले कई सालों से करता ही फौजदारी वकालत हूँ। मेरे पास कोई साहिल आएगा, वो अपना केस मुझे देगा, अगर मेरे और उसके दरमियान फ़ीस तय हो जाएगी तो मैं उसका केस ज़रूर करूँगा, और मेरी कोशिश होती है कि मैं केस जो है वो कानून की 4 दीवारी के अंदर, कानून के दायरा कार के अंदर किसी का केस लड़ूं। मैंने कभी किसी केस को पर्सनल नहीं लिया। बिल्कुल। इसलिए एक तो प्रोफेशनली जब उन्होंने मुझसे, और मैं इस एपिसोड से पहले भी 2021 में भी लब्बैक का वकील रहा हूँ, जब उन्होंने मुझसे रब्ता किया तो मैंने प्रोफेशनली उन्हें एंगेज किया है और मैं उनके साथ काम कर रहा हूँ। दूसरी है एक ज़ाती वजह, वो भी मैं आपसे शेयर किए देता हूँ। शाकिर, मुझे ऐसे लगता है कि वैसे मेरे कहने का कतन मकसद ये नहीं है कि दीगर जो लोग हैं वो आशिकाने रसूल नहीं हैं। मैं हर मुसलमान को आशिक रसूल समझता हूँ। मैं हर मुसलमान के मुतालिक ये सोचता हूँ कि अगर वो इश्क रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम में नहीं है तो फिर उसका ईमान ही नहीं है। लेकिन मुझे कुछ थोड़ा सा ऐसा महसूस होता था कि जैसे इस जमात में आशिकाने रसूल भी दूसरों की निस्बत कुछ थोड़े से ज़्यादा है, बहुत ज़्यादा। मुझे ऐसा महसूस होता था ज़ाती तौर पे, और मैंने ये सोचा कि अगर इस तमाम प्रोसेस में किसी एक आशिक रसूल की भी मैं खिदमत कर गया तो मेरी दुनिया के साथ मेरी आखिरत समझ जाएगी। तो मेरे दूसरा जो नुक्ता है वो मेरे लिए मेरे जहन के मुताबिक बहुत भारी था। मैं फिर रिपीट कर रहा हूँ कि मैं हर मुसलमान को आशिक रसूल समझता हूँ। मैं इन लोगों को भी आशिक रसूल समझता हूँ। मैं ये समझता हूँ कि लब्बैक के लोग जो हैं वो इश्क रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सड़कों पर निकले हैं, बाहर निकले हैं, और ये लब्बैक कहते हैं नबी पाक की हर ज़ात मुक़द्दस से मुतल्लिक़ा बात को। तो अगर
میں ان میں سے کسی ایک کی بھی خدمت کرنے میں کامیاب ہو گیا تو میری آخرت سنور سکتی ہے۔ یہ دو وجوہات ہیں جن کی بنیاد پر میں ٹی ایل پی کا وکیل ہوں، لیکن اس کو محدود نہ کیجیے، میں سارے پاکستان کا وکیل ہوں۔ بے شمار لوگ میرے پاس ایسے بھی ہیں جن کا کسی مذہبی یا سیاسی جماعت سے تعلق نہیں ہے، وہ عام کرمنلز ہیں، تو آپ کے سامنے ان کے لیے بھی مزدوری کرتا ہوں۔ بالکل، تھینک یو سر۔ ناظرین، ہمارے ساتھ برہان معظم ملک صاحب جو ہیں وہ موجود تھے، اور انہوں نے اپنی قانونی رائے جو ہے حافظ سعد رضوی، انس رضوی، تحریک لبیک کے کارکنان اور ان کے اوپر جو ایک اس وقت جو مقدمات کی ایک سلسلہ چل رہا ہے، اس کے متعلق انہوں نے گفتگو کی۔ پھر ان سے دوبارہ اب کیونکہ ٹرائل شروع ہوگا تو میری کوشش ہوگی کہ میں کوٹ لکھپت جیل میں جا کر یہ ٹرائل کور کروں، اور یہ جو حقائق بتا رہے ہیں، کیونکہ میں نے برہان صاحب کی جرح جو ہے وہ کور کی ہوئی ہے، تو وہاں پر یہ جو پوسٹ مارٹم کرتے ہیں اور جس طرح جو حافظ صاحب والا معاملہ ہے کہ کس طرح انہوں نے فائرنگ کی، یہ معاملہ ہوا، تو وہ جرح اگر آپ کے سامنے آ جائے تو یقین کریں کہ آپ خود فیصلہ کریں گے کہ کتنا سسٹم میں ہمارے جو ہے اس میں کنٹرول کر کے کتنی چیزوں کو جو ہے وہ آئین اور قانون کے خلاف جو ہے وہ کیا جا رہا ہے۔ پھر آپ سے دوبارہ ملاقات ہوگی، ہمیں اجازت دیں، اللہ حافظ۔